जय जवान, जय किसान, जय विज्ञान। भारत देशवासियों, जैसे कि आप सभी को पता है, इसरो ने चंद्रयान 3 का सफल परीक्षण करके जो देश का गौरव बढ़ाया है, सारे विश्व में भारत देश का लोहा मनवाया है। मैं पूरे देश के वैज्ञानिकों का धन्यवाद करता हूं और सभी देशवासियों को मुबारकबाद देते हुए एक रागणी पेश कर रहा हूं, जिसको लिखा है महाशय हरेराम बैसला जी ने, जिसको गाया है पवन डागर ने। और सुनेंगे इस रागणी को देहाती रागणी एंड डीजे के माध्यम से। ए रे दुनिया भर में चर्चा हो री अपने चंद्रयान की। झंडा गाड़ दिया चंदा पे, जय हो हिंदुस्तान की। दुनिया भर में चर्चा हो री अपने चंद्रयान की। झंडा गाड़ दिया चंदा पे, जय हो हिंदुस्तान की। दुनिया भर में चर्चा हो री। भारत के साइंसदानों ने करके काम दिखाया, नामुमकिन को मुमकिन कर जग में लोहा मनवाया। लगातार मेहनत करके इस मिशन को सफल बनाया। जहां पे कोई पहुंच सक्या ना, वहां झंडा लहराया। जय जयकार हुई दुनिया में, जय जयकार हुई दुनिया में, भारत देश महान की। झंडा गाड़ दिया चंदा पे, जय हो हिंदुस्तान की। दुनिया भर में चर्चा हो री। साउथ पोल चांद पे पहुंचा, पहला देश हमारा है। रूस, चीन, अमेरिका भी यहाँ पर जाने से हारा है। विश्व गुरु भारत कहलाया, सारे जग से न्यारा है। अपनी भारत माता का जग में गूंजा जयकारा है। ए रे दुनिया भर में तूती बोली, दुनिया भर में तूती बोली, भारत के विज्ञान की। झंडा गाड़ दिया चंदा पे, जय हो हिंदुस्तान की। दुनिया भर में चर्चा हो री। जनता झूमी भारत माता के नारों से, झंडा लेके लोग निकल पड़े गली और बाजारों से। हे रे नहीं बराबर अब कोई इस, नहीं बराबर अब कोई इस भारत के तूफान की। झंडा गाड़ दिया चंदा पे, जय हो हिंदुस्तान की। दुनिया भर में चर्चा हो री। ए रे धन्यवाद इसरो को बधाई, हम सब शीश झुकाएंगे। इस गौरवशाली पल को हम दिल से नहीं भुलाएंगे। अब अपने सारे वैज्ञानिक जोश में कदम बढ़ाएंगे। ए रे चंदा फतेह किया सूरज पे, अब झंडा लहराएंगे। ए रे है कृपा हरे राम बैसले पे, है कृपा हरे राम बैसले पे, पवन पुत्र हनुमान की। झंडा गाड़ दिया चंदा पे, जय हो हिंदुस्तान की। दुनिया भर में चर्चा हो री अपने चंद्रयान की। झंडा गाड़ दिया चंदा पे, जय हो हिंदुस्तान की। दुनिया भर में चर्चा।